ठीक बा मुन्ना भाई, जब तीनों जना बापे पुता टाइम से आइए गइल लो त जेंग आई खड़का ईटा चाट लागल बा कोई जितना टुकड़वा ईटा बाड़ी से हो बोल चाट लगा दियो। आ जैसे काम खत्म हो जाई तो हमरा घरे आ जाइए टाइम से खा के घरे वापस चल जाइए। ठीक बा, इतना काम नहीं कर देव सब बाबू। अइले चल टुकिया सब भइजा रख दे लगी या सोगा का ईटा बीन के ही पर रख दे। कहत रहनी विकास भाई मालक तारा के यहाँ कार्ड तो पहुँचिए गइल बा। आ 2-4 जना गाँव में छूट रहा तू कौन कार्डवा दे आई। आ सुन ना बात ई बा कि बिहन बरतिया आई तो सब हरिया आ गया बा सब जना के, तो टाइम से तू आ जाए। ठीक ठीक। अच्छा तब हम चलतनी। रुको न भाई, एक का हो ई बताव हाँ कि सब के गाँव के बा, हम तो परमीन हई हाँ लेकिन पीछे जौन तार भाई काम करता रहे बड़ खूब, उनके तार दूगो भतीजा बड़े सन। हाँ हमारा के तो पूछ दो, लेकिन तार फर्ज बनता कि अपना भाइयों को पूछ दो। ये छोड़ मरते हो कनी के बात मरते बा। मान लो जी बारात हमरा की है आई जान लो। हाँ, और ये वीआईपी व्यवस्था कइल गइल बा। हाँ, वीआईपी लोग के बुलावल गइल बा। अच्छा आ ई मर्दबा फुहर पातर तरिया रहेले। अब मान लीजिए पहुँच जाइए घर वो जग बाराती में तो केहू कह देव अगर भूल से भी जी हमार बड़ भाई हुआ तो हमार खोड़े इज्जत चल जाई। अच्छा, केहू के बड़े भाई न हों, एक बार उनको से पूछ लो, फर्ज बनता। मान लो भाई के सामने हमारा पूछबो, उनकरा के ना पूछबो तब पाप लागी। अच्छा तू कह तारो तो पूछिए लेता ठीक। भाई। ए भाई का हो कहत रहनी हनु जी बिहन बरतिया आई तो 2-4 दिन बाद अपना लइकवन के लेके बरतिया बीतला के बाद ई सरका दिने चलिए ह तारा के तनी भोजन वोजन हम करा देती। ठीक है बा। ठीक बा नु? ठीक बा। ठीक बा। ए बाबूजी, का बाबू चाचा कहलन कि काल बियाह रहल 4 दिन बाद आ जाइलो, ई काहे? नहीं जानत का। देखो बाबू, हमनी के बानी से गरीब, आ तार चाचा बाड़े नु वो अमीर आदमी और बड़का लोग से उनका संपर्क बा, यही से हमनी के ना पूछला है। गौरी बात बा, गरीबी बहुत बड़का पय होला, ठीक नु। वही से हमनी के ना बोलौला है, से 4 दिन बाद बोलौले है न। जब उनका द्वार पर कोई रिश्तेदार ना रही, कुत्ता का हमनी के बोला के खिया दिए, कुत्ते का चहेट दी। तो ऐसा बात बा जो शादी ब्याह में ना पूछला है तो हमनी के गरीब बानी से ठीक बा, लेकिन उनके द्वार पर पानी गिरावे ना चाहिए। ओ दिन हमनी के केनहू मजदूरी कइल जाई, आ वो पैसा के खीर पूरी रसगुल्ला जौन वो जब बनी बना के अपनी खाई जाई, बाकी उनका द्वार पर हमनी के पानी गिरावे ना जाए। का बाबू? ना जाए।